डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया मोर, कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा संगवारी हो। आप मन जानते हो कि हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो यही सिलसिला म हमर ये कार्यक्रम लगातार जारी हे। अउ वो संगवारी हो, अभी आप मन ह एक नवा गीत आए हे, जो छत्तीसगढ़ी के जो पुराना गीत ला जो है नवा रूप में पेश करे हे, कनिहा मा करधन गीत। आप मन काफ़ी सुनत हो, बहुत पसंद करे जात हमर छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ के दर्शक मन वो गीत ला काफ़ी सराहना करत हे, जो नवा रूप में भी आए हे ओला, कनिहा मा करधन। तो ये गीत के जो मुख्य गायिका है, अभी जो नवा रूप में पेश करे ओखर मुख्य गायिका है शिवानी जंघेल जी, वो हमर बीच में हबे। ओखर मन से हमन जानबो कि इखर मन के जो ये गीत ला जो नवा रूप में पेश करे हे, कैसे टाइप के जो है इमन बनाइन हे और कैसे तैयारी रहिस हे। ओखर अलावा ओखर कला जीवन के बारे में भी जानबो कि संगीत के क्षेत्र में इखर मन के कैसे टाइप के रुझान होइस हे। तो विस्तार से चर्चा करबो संगवारी हो। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, इखर अलावा भी इखर मन के जो है गीत हमन ला जो है छत्तीसगढ़ी जो 2006 में मोर ख्याल से वो ह फिल्म रिलीज होए रहिस हे, कारी फिल्म, तोला भरोसा मोर मया के हे करके वो गीत आए रहिस हे, ओमे भी अपन मन के स्वर दे रहिस हे मन ह, अपन स्वर दे रहिस हे ए मन ह। ओखर अलावा जो है जय माँ बमलेश्वरी फिल्म में भी ए मन ह गीत गाए रहिन हे। ओखर अलावा भी अन्य बहुत सारा इखर मन के गीत आ चुके रहिन हे पहली भी, और अभी जो गीत आए हे ओखर बारे में भी चर्चा करथन और इखर मन के कला संगीत के बारे में भी। तो देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला जारी रखथन शिवानी जंघेल जी से। मैम, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर चैनल में। जय जोहार संगवारी हो, नमस्कार। सबसे पहली तो मैं आप मन ला बहुत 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 धन्यवाद देत हूँ। आप मन ये गीत ला अतका मया दुलार दे हो, आगे भविष्य में भी हम आपसे उम्मीद करथन कि ये गीत ला आप खूब पसंद करहू अउ हमर अउ गाना मन ला अउ आप पसंद करहू, ताकि हमर पूरा टीम आप मन के सामने नवा नवा गाना लेके प्रस्तुत हो सके। जी मैम, ये बताहू आप मन ह, ये गीत के बारे में तो हमन चर्चा करबो ही निश्चित रूप से, कोई एमे दो मत नहीं है। जी। सबले पहले आप मन ये बताते हो कि आप मन के जो संगीत के जो शुरुआत है, कैसे टाइप के होए रहिस हे? मैं सबसे पहली तो मैं बोलना चाहूँ कि मोर प्रेरणा स्रोत जो आज मैं ये मुकाम में पहुँचे हूँ, वो पहुँचैया है मोर पिताजी श्री जयवंत जंघेल जी। पूरा श्रेय मैं जयवंत जंघेल जी ला देवत हूँ। बचपन से ही मोला कभी भी मतलब रोक टोक नहीं रहिस हे संगीत के क्षेत्र में, हमेशा पापा हा मोला आगे बढ़ाए के प्रयास करिस हे। अउ जतका मोला गाना बोलना चाहिए कि बचपने से पूरा मोर जो जतका गीत हे वो पापा जी के गीत ला पहली गाँव में हे। सबसे पहली रचना रहिस पापा आजे के दिन के तिहार मा रे मन नाचत हे अउ गावत हे, गाँव शहर गली खोर मा हुड़दंग ओमन मचावत हे। अब जाके देखो गाँव गाँव मा रे, मोटहा मन अउ मोटावत हे, मनमौजी राज चलावत हे, मनमौजी राज चलावत हे। ये मोर पापा जी के रचना रहिस हे। ऐसे ऐसे करके धीरे धीरे मैं हा आगे बढ़त गेंव। फिर मैं जब संस्था वाले मन मोला जानिन तो अनुराग धारा में सबसे पहली गेंव। अनुराग धारा जाए के बाद चंदनी गोंदा में गेंव। चंदनी गोंदा में रंग सरोवर में भी गेंव मैं हा। ओकर बाद फिर बोलना चाहिए कि धीरे धीरे अब ओतका नाम नहीं बोलो, लेकिन ख्याति मोला मिलत गिस। अउ पापा जी के गीत से भी मिलिस। कारी मूवी के जो गीत रहिस हे, वो भी मोला संजय बत्रा भैया के भी बहुत बहुत धन्यवाद बोलत हूँ, ताकि वो मोला अतका काबिल समझिस कि वो गीत ला मोला गाए के मौका दिस हे। जय बमलेश्वरी मैया में भी होली वाले गीत रहिस हे, तेला गाए हूँ। अउ अभी ये ट्रेंडिंग में तो ये सॉन्ग चलत हे, आप मन जानत हो। जी, जी। ये बताहू आप मन ह मैम कि आप मन के जन्म कहाँ के अउ अभी आप मन कहाँ रहना होथे आप मन के? मोर जन्म तो राजनांदगांव के ही जन्म है मोर, और रहना मोर यही राजनांदगांव में होथे। और मोर सर्विस जो है वो पारागांव खुर्द डोंगरगढ़ ब्लॉक में है, है ना, लेक्चरर के पद में वहाँ कार्यरत हूँ मैं, हाँ। और बाकी तो संगीत के क्षेत्र में अउ मैं नया नया प्रयास करत जात हूँ। अभी हमर अउ नया प्रोजेक्ट आने वाला है, नया प्रोजेक्ट हमर आगे मार्केट में आही। अउ ऐसने उम्मीद है कि जनता ये यहू ला सराही, जैसे ये गीत ला सराहत है। जी, जी। शिक्षा के बात करबो तो आप मन के शिक्षा कहाँ तक होए? मैं एमए इंग्लिश में एमए हूँ और बीएड भी हूँ। जी, जी। आप मन के जैसे अभी बात करे हो, जो संगीत के क्षेत्र में आप मन कदम रखे हो, तो सारा श्रेय आप मन पिताजी ला दे हो। और आप मन के पिताजी कहीं ना कहीं जो लोकगीत के यदि हमन बात करन तो बहुत सुघर सुघर लोकगीत के रचना करे हे। तो लोकगीत में काफ़ी जो है कहे जाए तो पकड़ रहिस आप मन के पिताजी के। लोकगीत ला गाथो, तो आप मन ला कैसे टाइप के जो है अनुभव होथे? लोकगीत गाए में अउ छत्तीसगढ़ी, अब छत्तीसगढ़ माटी के पुत्री हूँ मैं हा, है ना, तो कहीं ना कहीं मोला बहुत अच्छा लगथे। मतलब लोकगीत बोलना चाहिए, जन जन में जो गीत प्रचलित हे, ओला लोकगीत तो बहुत अच्छा लगथे। अउ मैं तो ये चाहूँ कि ये जो कला हे, हमर विधा हे, लोकगीत हे, जो आज बोलना चाहिए वेस्टर्न हो जात हे, तो मोर ऐसे मानना है कि जो भी गायक गायिका है, ये जो है, तो पुराना जो विधा है, तेला लोकगीत ला आगे अउ लेके जाए अउ भारत में हमर छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे। अब बात करथन मैम, हमन ह जब ये गीत ला लाए हो आप मन ह, कनिहा म करधन करके, कैसे टाइप के एखर शुरुआत होय रहिस हे, कैसे मन में ख्याल आइन हे कि ये गीत ला हमला बनाना है, नवा रूप में पेश करना है, जो धुराराम, हमर छत्तीसगढ़ के जाने माने लोक गायक धुराराम मरकाम जी अउ दुखिया बाई के स्वर में हमन सुनन एला आकाशवाणी में। कैसे मन में ख्याल आइस हे प्रोजेक्ट में, जब आप मन ह काम करे के शुरुआत करे हो, तैयारी कैसे रहिस हे? सबसे पहली ये गीत के रचना, मतलब मोर पिताजी के रचना है ये गीत हा। और सबसे पहली ये गीत ला मोर पिताजी हा दूधमोंगरा में धुरवाराम मरकाम जी ला ये गीत ला दे रहिन हे। तो धुरवाराम मरकाम जी हा एला संगीतबद्ध करे रहिन हे। बाद में ये बहुत प्रचलित होइस ये गीत। अउ मोला ऐसे सुनाई पड़े हे भाई कि अउ बहुत दिग्गज दिग्गज महान गायक गायिका मन ये गीत ला गाए हे। लेकिन जब मोला समझ में आइस, है ना, अउ मैं, मतलब, ये लाइन में जब आए हूँ, ये फील्ड में आए हूँ, तब मोला ऐसे लगिस कि जब मोर पिताजी के रचना है, तब मोला ये गीत ला गाना चाहिए। तो बस वही सोच के हमन ये गीत के रिकॉर्डिंग करे हन और वीडियो शूटिंग होइस हे, और आप मन पसंद करत हो गीत ला। जी, जी। कुछ कुछ एक गीत, पुराना जो पैटर्न रहिस हे, ओमे कुछ कुछ शब्द मन में बदलाव करे हो। तो बदलाव करे के कारण? जैसे लाइन, पहली लाइन आथे, "कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे गघरी।" हमन गघरी बोल दे हन। पुराने जो गीत हे, ओमे मरकी, मरकी शब्द आए हे। तो मोर पापा जब लिखे रहिस हे गाना ला, तो वो दोनों शब्द सही है बोले रहिस हे। जब पापा मोर यहाँ जीवित रहिस, तब हमन पूछेन कि "पापा, मरकी बोल सकते हैं, गगरी बोल सकते हैं?" तो "बेटा, दोनों यूज़ कर सकते हैं", है ना। तो पहली जो गाना है, ओमे मरकी शब्द इस्तेमाल होए हे, लेकिन गगरी भी इस्तेमाल हो सकथे। हाँ, एक चीज हमन थोड़ा चेंज करे हैं कि लड़की बोलथे, है ना, "कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा।" कई मन एला कमेंट करे थे कि आप लोग इसको, लड़की खुद अपनी तारीफ नहीं कर सकती, कि आज मॉडर्न जमाना है, कर सकथे। और मोला ऐसे पर्सनली मोला ये फील होइस कि वीडियो स्टेटस वगैरह आजकल बनथे, तो सबसे पहले जो स्टार्टिंग जो गायक या गायिका के जो वॉइस रहिथे, तेला उठा के वीडियो स्टेटस या बोलना चाहिए टिकटॉक वगैरह जो बनाथे, तो मोरो मन में कहीं ना कहीं थिंकिंग रहिस हे, काबर नहीं मैं गाना ला स्टार्ट करों, सुनील भैया ला पाछू गवाओं करके। जी, जी। तो बस यही ओकर पीछे थिंकिंग रहिस हे। बाकी शब्द कोई गलत नहीं है, लड़की भी बोल सकथे कि "कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर।" जी, बिल्कुल, आवाज जनता छत्तीसगढ़ के जो है आशीर्वाद दीन है और लगातार 2 मिलियन क्रॉस कर चुके हैं ये जी, जी। वीडियो हा। जी। तो मैम, दो लाइन आप मन बिल्कुल, ताजा कर देते हो। हाँ। आधा सरग ले उड़ेला भरहिना, हाय रे, हाय रे, उड़ेला भरहिना, हाय रे, हाय रे, उड़ेला भरहिना। मोर जवानी के कल्पना जवारा, तुही ला परहिना, हाय रे, हाय रे, तुही ला परहिना, हाय रे, हाय रे, तुही ला परहिना। आई माँ का मोहनी डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया मोर, कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। क्या बात है, अद्भुत है। वाकई में आप मन के जो स्वर है, काफ़ी जो सुरीला है। निश्चित रूप से मैम, हमन यदि बात करन, ये गीत जब रिलीज होइस हे, तो मैं जो है, एखर जो है मुख्य जो पुराना आकाशवाणी में हमन सुनन धुरवा राम मरकाम जी, हाँ। ओखर पास गे रहूँ तो काफ़ी आप मन के तारीफ करे हे, आशीर्वाद मिले हे ओखर मन के। बड़प्पन है ओकर मन के। जी, जी। बहुत बहुत बड़प्पन है। और महू गे रहूँ, बात करे हूँ, काबर कि मोला थोड़ा, मतलब कुछ कुछ फोन या बोलना चाहिए, कुछ ऐसा मोर पास मैसेज आत रहिस हे कि ये गीत को आप कैसे गा दिए, जी। है ना? अब जो कि दिग्गज कलाकार मन जो भी मन गाए होही, ओला मोला जानकारी नहीं है कौन गाए है। ऐसे पता चलिस कि ये गीत को हम गाए थे, आपने ये गीत को कैसे गा दिया? तो कहीं ना कहीं अब फोन आत हे तो एक मन में डर रहिथे। हालांकि मैं बिल्कुल पता रहिस कि मोर पिताजी की रचना है और मैं मतलब गा सकथों, काबर कि मैं लीगल होकर ऑथोराइज्ड हूँ कि मैं गा सकथों। लेकिन प्रॉब्लम ये रहिस हे कि जो बड़े, जो मतलब जैसे गौतम चैन जैन चाचा जी हे, है ना, धुरवाराम मरकाम जी हे, पीसीलाल यादव जी हे, तो मैं चाहत रहे हूँ कि ओकर मन से भी इंटरव्यू लेके ये कंफर्म किया जाए कि नहीं भाई, ये रचना जो है जयवंत जंघेल जी की रचना है और चूँकि मैं उनकी सुपुत्री हूँ, तो मैं इस गीत को गा सकती हूँ। जी बिल्कुल, वाकई में। और गाए हो तो जो अब वीडियोग्राफी, यदि हमन बात करन ए गीत के, तो वीडियोग्राफी भी जबरदस्त रूप से हो है। कलाकार मन के चयन कैसे टाइप के आप मन करे हो कि ये गीत ला जब नवा रूप में पेश करबो, तो यही मन ला हमन ला जो है में अभिनय करवाबो ऐसे करके? हाँ, काबर कि देखो, ये जो गीत है, अपन जो गंडई क्षेत्र है, कवर्धा क्षेत्र है और खैरागढ़ क्षेत्र में बहुत प्रचलित है। दूध मोंगरा में ये गीत होथे अभी भी। तो मोर मन में एक ही थिंकिंग रहिस हे, क्यों ना उधरी के कोई लड़के को या उधरी साइड के किसी लड़के को मेल कास्ट किया जाए। तो अपन नर्मदा के पास के गांव के है प्रताप जंघेल, तेला कास्ट करे हन हमन, और धनलक्ष्मी साहू है ना, ओला कास्ट करे हन। और वीडियो तो आप तारीफ करत हो, तो पीटीएफ स्टूडियो पुष्कर साहू जो ओकर डायरेक्टर है, तुषार सोलंकी, सुमित बसई वाला, एमन से हमर पता पर टीम है हमर मन के, तो ओमन ये चीज ला वीडियो शूट करके ये गाना ला फिर हम पिक्चराइजेशन करे हन। जी, ज़्यादातर लोकेशन यदि बात करें तो वीडियो के लोकेशन कहाँ कहाँ होवे? वीडियो के लोकेशन ये महादेव घाट के है और आसपास के, रायपुर के आसपास के गांव के है। जी, जी। वहाँ के शूटिंग हरे। ये गीत ला तैयार करे में लगभग तभो कतेक दिन लग गिन होही? ए गीत ला तैयार करे बर मन ही मन, मन ही मन, धीरे धीरे कैसे होना चाहिए, इसका म्यूजिक कैसा होना चाहिए, तो हल्का रिकॉर्ड कर करके मोबाइल में छोटा, नहीं, फिर म्यूजिक डायरेक्टर ला फोन लगा के, नहीं नहीं, इसमें ये बजना चाहिए, नहीं, इसमें मोहरी तो जरूर बजना चाहिए, नहीं, इसमें फ्लूट नहीं, केशियो का आवाज नहीं। काबर कि मोर जहाँ तक मानना है, जतका हो सके एकॉस्टिक चीज जो बोलना चाहिए, जो पारंपरिक जो वाद्य यंत्र है, वो ओकर इस्तेमाल होना चाहिए। तो ओमे भी थोड़ा सा झगड़ा हो जाए कि नहीं, आप केशियो मत बजाओ, मेरे को अच्छा नहीं लगता है, इसमें मोहरी बजना चाहिए या यहाँ पे फ्लूट होना चाहिए। और पिक्चराइजेशन अगर होगा तो इसमें जैसा जो मोहरी बजता है उसमें शादी जैसा बजता है, तो ऐसा कुछ पिक्चराइजेशन होना चाहिए कि लड़के के मन में ये थिंकिंग आना चाहिए, लड़की के मन में ये थिंकिंग आना चाहिए कि हम शादी कर रहे हैं, है ना, मतलब हम शादी करेंगे या हमारा अफेयर चलता है। तो इस टाइप के होए हे बहुत सारी चीज, और वे सब सोच के लगभग महीना भर तो लगिस हे गीत पूरा तैयार करे बर। जी, तो लॉकडाउन में चले हे? लॉकडाउन में चले हे। जी, जी। और एखर अलावा भी आप मन हा कारी फिल्म में जय माँ बमलेश्वरी में भी गीत गाए रहे हो। तो ओ समय के जो काफी समय हो गए ओला, और अभी के समय काफी कुछ आप मन ला परिवर्तन नजर आत होही, तो ओ समय जब गीत गाओ तो कैसे टाइप के आप मन के अनुभव रहा है, और अभी जो परिवर्तन होवे ला कैसे देखत हो आप मन? परिवर्तन तो वैसे कुछ नहीं हुए, पहली भी ट्रैक में ही गात रहिन गाना ला। एक चीज है, पहली खूब रिहर्सल होए, है ना, जो कारी मूवी के भी जो गीत रहिस हे, भूपेश साहू जेकर म्यूजिक डायरेक्टर है, दुष्यंत हरमुख जी है, बहुत रिहर्सल करवाए और अच्छा भी है, रिहर्सल करना भी बहुत अच्छा है। तो का है, वो रिहर्सल कर करके, कर करके ना गीत मन मजा आ जाए। तो जब स्टूडियो में हमन गाए बर घुसन ना, तो जो मुरकियाँ हरकत लेना है, अउ एक्स्ट्रा अच्छा अच्छा हरकत मुरकियाँ आए। और अभी भी हम जाथो, मैं जाथो पर्सनली, तो मैं प्रैक्टिस करके जाथो भाई, बिना प्रैक्टिस करे मैं नहीं जाऊँ। जी, जी। है ना? तो वो दो लाइन वो ताज़ा कर देते हो क्या, वो जो तोला भरोसा वाला? हाँ, बिल्कुल। जी। तोला भरोसा मोर मया के हवय रे, मोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवा ले संगवारी, हाँ, किरिया खवा ले संगवारी। क्या बात। तो अभी आप मन के ये गीत ला जो है काफी पसंद करत हे दर्शक मन हा, जनता जनार्दन मन हा, तो ओ मन ला का आप मन हा बोलना चाहो, का कहना चाहो हमर चैनल के देखइया अउ आप मन के गीत के सुनइया दर्शक मन ला? मैं बस यही बोलना चाहूँ, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, जो आप ये गीत ला अतेक सराहना दे हो, अतेक प्यार दे हो, अतेक दुलार दे हो। अउ मोर ख्याल से मिलियन भी क्रॉस हो गए हे। तो मैं चाहत हूँ कि आगे भविष्य में भी हमर जतका प्रोजेक्ट आही या मोर गीत हे, तो अपन छत्तीसगढ़ के बेटी ला खूब, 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 खूब मया दुलार दहू। बस यही आपसे उम्मीद और यही आशा करत हूँ भैया। जी, बहुत बहुत धन्यवाद मैम। धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में शिवानी जंघेल जी, जिखर मन के गीत ला आप मन काफ़ी पसंद करत हो। बहुत सुघर सुघर इखर मन के आने वाला समय में अभी गीत आने वाला है, तो मया दुलार आप मन जरूर जो अभी गीत ला देत हो, वइसने आगू घलोक अपन मया दुलार बनाए रखो। अभी के लिए हमला दव विदा, आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन राजू साहू के संग राजनांदगांव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।